बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। वन्नज्मि इज़ा हवा। तारे जो कसम। मा ضل साहिबुकुम वमा गवा। जॾहिं उहो लहे। वमा यंतिक़ु अनिल हवा। तव्हांजो साथी न भटकियो ऐं न ई टेढ़े रस्ते हलियो। इन हुवा इल्ला वहयुन यूहा। ऐं उहो का ॻाल्हि पंहिंजी ख़्वाहिश सां नथो चवे। अल्लमहु शदीदुल क़ुवा। इहा वही ई हूंदी आहे जेका इन ॾे कई वेंदी आहे। ज़ू मिर्रह फस्तवा। उनखे सख़्त कुव्वतुनि वारे ताक़त वारे सेखारियो, पोइ उन कसद कयो। वहुव बिल उफ़ुक़िल अअला। इन हाल में जो उहो आसमान जे सभ खां बुलंद किनारे ते हो। सुम्म दना फ़तदल्ला। पोइ उहो जलवो वेझो थियो, पोइ अञा वधीक वेझो थी वियो। फ़कान क़ाब क़ौसैनि औ अदना। त उहो ॿिनि कमाननि जे बराबरि बल्कि इन खां बि घटि फ़ासिलो रहिजी वियो। फ़अौहा इला अब्दिही मा औहा। पोइ उन पंहिंजे बाने खे वही फरमाई जेका उन वही फरमाई। मा कज़बल फ़ुआदु मा रआ। दिल इन जो इनकार न कयो जेको अखि ॾिठो। अफ़तुमारूनहु अला मा यरा। पोइ छा तव्हां उन सां उन जे ॾिठल ते झगड़ो कयो था। वलक़द रआहु नज़लतन उख़रा। ऐं उन त उहो जलवो ॿीहर ॾिठो। इंद सिदरतिल मुंतहा। सिदरतुल मुंतहा वटि। इंदहा जन्नतुल मअवा। उन वटि जन्नतुल मावा आहे। इज़ यग़्शा सिदरत मा यग़्शा। जॾहिं सिदरा खे ढके रहियो हो जेको ढकी रहियो हो। मा ज़ाग़ल बसरु वमा तग़ा। अखि न कंहिं तरफ़ फिरी ऐं न हद खां वधी। लक़द रआ मिन आयाति रब्बिहिल कुबरा। बेशक उन पंहिंजे रब जूं तमाम वॾियूं निशानियूं ॾिठियूं। अफ़रअयतुमुल लात वल उज़्ज़ा। पोइ ए इंसानो, छा तव्हां लात ऐं उज़्ज़ा ॾिठो। वमनात सालिसतल उख़रा। ऐं उन टे मनात खे। अलकुमुल ज़करु वलहुल उन्सा। छा तव्हां जे लाइ पुट ऐं उन जे लाइ धीउ आहे। तिल्क इज़न क़िस्मतुन ज़ीज़ा। पोइ त हीअ नाइंसाफ़ी वारी तक़सीम आहे। इन हिय इल्ला अस्माउन सम्मैतुमूहा अंतुम व आबाउकुम मा अंज़लल्लाहु बिहा मिन सुल्तान। इन यत्तबिऊन इल्ला ज़न्न वमा तहवल अनफुस वलक़द जाअहुम मिन रब्बिहिमुल हुदा। ही त सिर्फ़ कुझु नाला आहिनि जेके तव्हां ऐं तव्हांजे अबनि ॾाॾनि रखी छॾिया आहिनि। अल्लाह इन्हनि जी सचाईअ ते का सनद न लाथी। इहे त ख़ालिस गुमान ऐं नफ़्स जी ख़्वाहिशुनि जे पुठियां लॻल आहिनि। बेशक इन्हनि वटि इन्हनि जे रब जे तरफ़ खां हिदायत अची चुकी आहे। अम लिल इंसानि मा तमन्ना। छा इंसान खे हर उहा शइ हासिल आहे जंहिंजी उन तमन्ना कई। फलिल्लाहिल आखिरतु वल ऊला। पोइ आख़िरत ऐं दुनिया सभ जो मालिक
अल्लाह ई आहे। وكم من ملك في السماوات لا تغني شفاعتهم شيئا إلا من بعد أن يأذن الله لمن يشاء ويرضى ऐं आसमाननि में केतिरा ई मलाइक आहिनि जो उन्हनि जी सिफारिश कुझु कमु नथी अचे, पर जॾहिं अल्लाह इजाज़त ॾेई छॾे जंहिंजे लाइ चाहे ऐं पसंदि फरमाए। إن الذين لا يؤمنون بالآخرة ليسمون الملائكة تسمية الأنثى बेशक आख़िरत ते ईमान न रखण वारा मलाइकनि जा औरतुनि जहिड़ा नाला रखनि था। وما لهم به من علم إن يتبعون إلا الظن وإن الظن لا يغني من الحق شيئا ऐं उन्हनि खे इन जो को इल्मु नाहे, इहे त सिर्फ़ गुमान जे पुठियां आहिनि, ऐं बेशक गुमान यकीन जी जॻह कुझु कमु नाहे ॾींदो। فأعرض عمن تولى عن ذكرنا ولم يرد إلا الحياة الدنيا सो तूं इन ई खां मुंहुं फेरे छॾ जेको असांजी यादि खां फिरियो ऐं उन सिर्फ़ दुनियावी ज़िंदगी खे चाहियो। ذلك مبلغهم من العلم إن ربك هو أعلم بمن ضل عن سبيله وهو أعلم بمن اهتدى ही उन जे इल्म जी इंतिहा आहे, बेशक तुंहिंजो रब उन खे खूब ॼाणे थो जेको उन जी राह खां भटकियो, ऐं उहो खूब ॼाणे थो जंहिं हिदायत माणी। ولله ما في السماوات وما في الأرض ليجزي الذين أساءوا بما عملوا ويجزي الذين أحسنوا بالحسنى ऐं अल्लाह जो ई आहे जेको कुझु आसमाननि में आहे ऐं जेको कुझु ज़मीन में आहे, त जीअं बुराई करण वारनि खे उन्हनि जे अमलनि जो बदिलो ॾे ऐं नेकी करण वारनि खे निहायत सुठो सिलो अता फरमाए। الذين يجتنبون كبائر الإثم والفواحش إلا اللمم إن ربك واسع المغفرة هو أعلم بكم إذ أنشأكم من الأرض وإذ أنتم أجنة في بطون أمهاتكم فلا تزكوا أنفسكم هو أعلم بمن اتقى उहे जेकी वॾनि गुनाहनि ऐं बेहयाईनि खां बचंदा आहिनि, पर एतिरो जो गुनाह जे वेझो विया ऐं रुकिजी विया, बेशक तुंहिंजे रब जी मग़फ़िरत वसी आहे। उहो तव्हां खे खूब ॼाणे थो जॾहिं उन तव्हां खे मिटीअ मां पैदा कयो ऐं जॾहिं तव्हां माउ जे पेट में हमल जी सूरत में हुआ, पोइ तव्हां पाण पंहिंजे जानियुनि जी पाकीज़गी बयान न कयो। उहो खूब ॼाणे थो जेको परहेज़गार थियो। أفرأيت الذي تولى पोइ छा तव्हां उन खे ॾिठो जेको फिरी वियो وأعطى قليلا وأكدى ऐं उन थोरो माल ॾिठो ऐं रोके रखियो। أعنده علم الغيب فهو يرى छा उन वटि ग़ैब जो इल्मु आहे जो उहो ॾिसी रहियो आहे? أم لم ينبأ بما في صحف موسى या छा उन खे उन जे ख़बर न ॾिनी वई जेका मूसा जे सहीफ़नि में आहे? وإبراهيم الذي وفى ऐं इब्राहीम जे जंहिं अहकाम खे पूरी तरह अदा कयो।
ألا تزر وازرة وزر أخرى इहा ॻाल्हि ही आहे त को बि ॿार खणंदड़ साहु कंहिं ॿिए जो ॿार न खणंदो وأن ليس للإنسان إلا ما سعى ऐं ही त इंसान जे लाइ उहो ई हूंदो जंहिं जे लाइ उन कोशिश कई وأن سعيه سوف يرى ऐं ही त उन जी कोशिश अनक़रीब ॾिठी वेंदी ثم يجزاه الجزاء الأوفى पोइ उन खे उन जो भरपूर बदिलो ॾिनो वेंदो وأن إلى ربك المنتهى ऐं बेशक तुंहिंजे रब जी ई तरफ़ इंतिहा आहे وأنه هو أضحك وأبكى ऐं ही त उहो ई आहे जंहिं खिलायो ऐं रुआरियो وأنه هو أمات وأحيا ऐं उहो ई आहे जंहिं मौत ऐं ज़िंदगी ॾिनी وأنه خلق الزوجين الذكر والأنثى ऐं उन ई नर ऐं मादी ॿ जोड़ा ख़लक़िया من نطفة إذا تمنى नुतफ़े मां जॾहिं उन खे विधो वञे وأن عليه النشأة الأخرى ऐं ही त ॿीहर ज़िंदा करणु उन ई जे ज़िम्मे आहे وأنه هو أغنى وأقنى ऐं उहो ई आहे जंहिं दौलतमंद कयो ऐं कनात ॾिनी وأنه هو رب الشعرى ऐं उहो ई शिरा नाले सितारे जो रब आहे وأنه أهلك عادا الأولى ऐं ही त इन ई पहिरीं आद खे हलाक फरमायो وثمود فما أبقى ऐं समूद खे पोइ उन कंहिंखे बि बाक़ी न छॾियो وقوم نوح من قبل إنهم كانوا هم أظلم وأطغى ऐं उन खां पहिरियां नूह जी क़ौम खे हलाक कयो बेशक उहे इन्हनि ॿियनि खां बि वधीक ज़ालिम ऐं सरकश हुआ والمؤتفكة أهوى ऐं उन ऊंधे थियण वारनि ॻोठनि खे हेठि किरायो فغشاها ما غشا पोइ उन्हनि ॻोठनि खे उन ढके छॾियो जंहिं ढके छॾियो فبأي آلاء ربك تتمارى सो ए बाना तूं पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि में शक कंदे هذا نذير من النذر الأولى ही पहिरियनि ड्रेजारींदड़नि मां हिकु ड्रेजारींदड़ आहे أزفت الآزفة वेझो अचण वारी क़यामत वेझो अची वई ليس لها من دون الله كاشفة अल्लाह खां सवाइ उन खे केर बि खोलण वारो नाहे أفمن هذا الحديث تعجبون पोइ छा उन ॻाल्हि ते तव्हां ताजुब कयो था وتضحكون ولا تبكون ऐं खिलो था ऐं रो नथा وأنتم سامدون ऐं तव्हां ग़फ़लत में पयल आहियो فاسجدوا لله واعبدوا पोइ अल्लाह जे लाइ सजदो कयो ऐं इबादत कयो